ॐ अश्लेषश्रीशनैश्चरवज्रपञ्जरकवचस्य कश्यपऋषेः अनुष्टुप् छन्दः। श्रीशनैश्चरदेवता श्रीशनैश्चरप्रीत्यर्थे जपे विनियोग। करो धनुष्मान् चतुर्भुजः सूर्यसुतः प्रसन्न सदा मम स्याद् वरद प्रशान्तः। शृणु त्वमृषय सर्वे शनिपीडाहरं महत्कवचं शनिराजस्य सौरेरिदं नूत्तमं कवचं देवतावासं वज्रपञ्जरसंज्ञकं शनैश्चरप्रीतिकरं सर्वसौभाग्यदायकम्। ॐ श्रीशनैश्चरः पातु बालं मे सूर्यनन्दनः। नेत्रे छायात्मजः पातु पातु कर्णो यमानुजः। नासां वैवस्वतः पातु मुखं मे भास्करः सदा। स्निग्धकण्ठश्च मे कण्ठं भुजौ पातु महाभुजः। स्कन्धौ पातु शनिश्चैव करौ पातु शुभप्रभः। वक्षः पातु यमभ्राता कुक्षि पात्वसितस्तथा। नाभिं बृहस्पति पातु मन्द पातु कटिं तथा। ऊरू ममान्तकः पातु यमो जानुयुगं तथा। पादो मन्दगति पातु सर्वाङ्गं पातु पिप्पलः। अङ्गोपाङ्गानि सर्वाणि रक्षेन्मे सूर्यनन्दनः। इत्येतत् कवचं दिव्यं पठेत् सूर्यसुतस्य यः न तस्य जायते पीडा। प्रीतो भवति सूर्यजः व्ययजन्म द्वितीयस्थो मृत्युस्थानगतोऽपि वा। कलत्रस्थो गतो वापि सुप्रीतस्तु सदा शनिः। अष्टमस्थे सूर्यसुते वे जन्म द्वितीयगे कवचं पठते नित्यं न पीडा जायते क्वचित्। इत्येतत् कवचं दिव्यं सौरेर्यन्निर्मितं पुरा। द्वादशाष्टमजन्मस्थदोषान्नाशयते सदा। जन्मलग्नस्थितान् दोषान् सर्वान् नाशयते प्रभुः। इति श्रीब्रह्माण्डपुराणे ब्रह्मनारदसंवादे शनिवज्रपञ्जरकवचं सम्पूर्णम्।